हमारे ये लेंगीर नाम छ समाज प्रबोधन लेंगी, रेवाळो नाईक नगर तांडा, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा। आणि एरच बरोबर हमारा मोबाईल नंबर छ 8208049492। ये हमार डफडा वजायवाळे वसंता मामार नंबर छ। आणि म अनिल राठोडेर नंबर 9022238358। ओरच बरोबर हमार कैलास महाराजेर नंबर छ 8007203320। सर्वप्रथम हमार ये लेंगीर गायिका सुशीलाबाई मोहन चव्हाण, रेवा नाईक नगर तांडा, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा। ओनुरच बरोबर छायाबाई बबन चव्हाण। ओनुरच बरोबर हमार सविताबाई संदीप चव्हाण। ओनुरच साथोसाथ हमार इंदुबाई भोजराज राठोड। ओनुरच बरोबर हमार तांडेर नायकण राधाबाई आत्माराम चव्हाण। ओनूर बरोबर हमार शामकाबाई सुभाष चव्हाण। ओनूरच बरोबर हमार तांडेर शशिकलाबाई कैलास चव्हाण। ओनूरच बरोबर हमार तांडेर कमलबाई शेषराव राठोड। ओनूरच बरोबर हमार तांडेर डफडा वजाळ वसंताभाऊ चव्हाण, येनूर घरेर बाई अनिताबाई वसंता चव्हाण। ओनूर बरोबर सुशीलाबाई कैलास चव्हाण। ओनूरच बरोबर अनुसयाबाई चंदू पवार। आणि ओनूर साथेमाई हमार कमलाबाई तोताराम चव्हाण। ओनूर साथोसाथ हमारे मार्गदर्शन करेवाळे आणि हमारे कार्यक्रम डफडा वजायवाळे हमार मामा वसंता रामदास चव्हाण। ओनूर साथोसाथ हमार कैलास महाराज ये सुद्धा सहकार्य करेवाळे छ। ओनूर बरोबर हमारे सहकार्य करेवाळे मोहनलाल हरी चव्हाण आणि म एक गीदेर लेखक अनिल भोजराज राठोड, रेवाळो नाईक नगर तांडा, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा। आणि हमारे ये लेंगीर नाम छ समाज प्रबोधन लेंगी। एरच बरोबर हमारा मोबाईल नंबर छ 8208049492। ये हमार डफडा वजायवाळे वसंता मामार नंबर छ। आणि म अनिल राठोडेर नंबर 9022238358। ओरच बरोबर हमार कैलास महाराजेर नंबर छ 8007203320। काई कोनी ज्यादा तकलीफ पडती। हा, मन तकलीफ। कारण मन बी डफडा।